नाम, तेरा नाम ओ दाता, मरते दम तक भूलेंगे ना हम। हाथ ऊपर जोड़ दो। ये हाथ ला टांगो, तागा। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। मरते दम नहीं, अगले जन्म तक। अगले जन्म नहीं, जन्म जन्म तक। अगले जन्म नहीं, सात जन्म तक। सात जन्म नहीं, जन्म जन्म तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। भूलेंगे ना हम तेरा नाम ओ दाता, मरते दम तक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। भगवान नारायण के आसन डोलिस ना, तब कृपा कर दिस भगवान। ओला मुक्ति देबो कहत रहिन ना गिरगिट ला, ते का बन गे दादा? एका प्रकट राजकुमारी, एका प्रकट राजकुमारी, एका जनम राजदुलारी, एका जनम राजदुलारी। रति के अनुहारी, रति के अनुहारी, रति के अनुहारी, अनुहारी। जय हो। एका जनम राजदुलारी, एका जनम राजदुलारी, एका जनम राजदुलारी, एका जनम राजदुलारी। कन्या बना दिस भगवान, जोरदार छोकरी, आँखी मूंदो मैं लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर टीप लग जाही, एक दो तीन 50 दो मरी, जल्दी से लइका बन जाय। ये दे, मान लो लइका हे, ये दे, लइका के मुड़ी हे, लइका के हाथ हे, लइका के गोड़, ये दे, ये बाबा सूट पहिरे हे, लइका हे, ये दे, ये लइका के, हाँ, मुड़ी, लइका के हाथ, लइका के गोड़, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? ते जानबे। लइका पैदा होथे त ओकर दांत रथे का? नी रहे ना। अउ दांत नइ हे, दूध के व्यवस्था करे भगवान। सब अपन अपन माता के दूध पी जिए, दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला मन रसगुल्ला खाथे, बरा मन नी जमे। गप ले डार, चुप मसक मत गोठिया। अउ गोठियाबे जब सबो चासनी फेंका जाही, काला ठिकाना पर। दांत नइ हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। कन्या बना दिस, संत मन कथे महाराज, ये ला मुक्ति देबो कहत रहे, ये तो कन्या बन गे। अब ये ला कोन काजर पाउडर लगाही, कोन पोसही दादा? हमन साधु साधु घुसिया गे बड़े महात्मा। बेवकूफ जैसे बात मत करो, तुम ही पालन पोषण करने वाले हो। अरे जन्म दे भगवान, त सबके व्यवस्था करही हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? कइसे? सब जीव के व्यवस्था कर देथे। हमन एक झन ले दू झन लोग लइका हो गे नी, तहन तमाशा, हमला जंजाल हो गे यार, कइसे पोसबो कथिया। मइनसे मन के जादा जादा 10 महीना में एक ठन लइका, 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधोरी, 8, 9, 10 अउ बस खतम करना तमाशा। 10 महीना में एक ठन, जादा जादा बोनस में दू ठन। मइनसे के जुड़वा हे बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान लिया। 10 महीना में जादा जादा मइनसे मन के दू झन लइका। कइसे? अब कुकुर के छे ठन, 6 महीना, कुकरी के 40 ठन अंडा, कुकरी, मुर्गी को सुकुरदुम हो जाता है। मुर्गी के 40 ठन अंडा, एक बेवट, दू बेवट में 80 ठन, तीन घाव हो गे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त राशन कार्ड बंद हो जातिस, चाउर वाउर दे नहीं सकत रहे, बंद करो कथिन सरकार। एक झन बेटा बहू तेकर तो राशन नहीं जुड़ सकत हे, अउ 150-150 होतिस त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैठा रहे, काकर लइका हे माने दे मन। एती ल देख, एती ल। ये डाहर ल देख, एती मुंह कर। काबर उसने करथस भांची, तो ददा ल कोलिहा लेगे। अंते मुंह करके देखबे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा ध्यान रहा, एती। हाँ, लइका मन ले धार कोचक के बैठारो, धार देखाओ। त तो सीखही वो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, वो कन्या कन्या ला गौ माता गोरस पिया के जियाबो, गौ माता गोरस पियाना हे, तेकर नाम का रखबो महाराज? तब बड़े महात्मा कहे लगे, देखो, कन्हो माता गर्भ से जनम नी ले हे कन्या। तब, अरे किसी जननी ने जनी न इसे, और मंत्र रुद्र पैदा हुई, इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने भाई से। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने वाणी से बस दो। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने वाणी से बस दो। इसलिए इसका नाम मंदोदरी रख दो, अपने अपने वाणी से बस दो। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। भंवर में डूबी नैया को, भंवर में डूबी नैया को, दे तेरा किनारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। राम नाम संसार में सहारा हमारा, सहारा हमारा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर, एकर नाम मंदोदरी होही। मंत्र रुद्र पैदा होहे, काकरो गर्भ से पैदा नहीं होहे, मंत्र के प्रभाव से एकर उत्पत्ति होहे, एकर सेती एकर नाम मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऋषि कुमारी आठे पाठे बाढ़े लग गे, 16 बरस उम्र हो गे कन्या के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब बेटी के बतौर साधु मन करे गा। हाँ, फूल लान दे पूजा करे बर, लकड़ी लान दे हवन करे बर। कइसे? अब बेटी के बतौर हे त कपड़ा लत्ता घलो कांचे साधु मन के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त 16 बरस के कन्या, जवान कन्या, अब एक दिन कपड़ा धोए बर गे रहे साधु मन के, त कपड़ा में लग गे रहे दाग। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब अल्हड़ कन्या का जाने, अई ये दाग ह नी छूटही, साधु मन गारी दिही। कइसे? त ओला दांत में चाब दिस, त वो दाग का आय दादा? कइसे? अरे एक नैष्ठिक ब्रह्मचारी, एक नैष्ठिक ब्रह्मचारी, अउ रहा तपधारी, रहा तपधारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। अब ब्रह्म धब्बा लगा भारी, अब ब्रह्म धब्बा लगा भारी। शक्ति स्खलित हो गई, शक्ति स्खलित हो गई। अब ब्रह्म धब्बा लगा भारी, अब ब्रह्म धब्बा लगा भारी। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। यहाँ न कोई है तेरा मेरा, यहाँ न कोई है तेरा मेरा। काल लुटेरा जी को लूट न जाए, काल लुटेरा जी को लूट न जाए। सांसों का तार कहीं टूट न जाए, सांसों का तार कहीं टूट न जाए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो अनैष्ठिक ब्रह्मचारी के शरीर के शक्ति लग गे रहा दाग कपड़ा, अउ अल्हड़ कन्या का जाने, ओला दांत में चाब दिस गा। भाई ब्रह्मचारी के शक्ति हे, वो गर्भाशय में प्रवेश कर लिस हो। अब प्रवेश करिस त गर्भवती हो गे कोन? माता मंदोदरी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब गर्भवती होइस ना, त रूप चमके लग गे ओकर। अउ गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिणी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मंदोदरी महतारी। त उहाँ कोनो माता मन रहितिस ते मन अनुभव करतिस। ये डढ़ियारा मन का जानही गर्भवती तेला? साधु साधु मन जानही। पहिली के माता मन, सुइन डोकरी मन, भले नहीं पढ़े लिखे रही, लेकिन देख के जान डारे। हाँ? कई झन कहा, "देखबे रे, अब तिल मानही अउ वही कहा।" पहिली के डोकरी मन, न ओला सोनोग्राफी ज्ञान हे, न महीना को देख के बता दे जी, अतक पन ज्ञानी पहिली के माता मन। आजकल वो डॉक्टर सोनोग्राफी करही, ते डेट ह फेल हो जाथे। है नहीं, एक महीना अउ चल जाही, कइसे? इमे बता रहिस हे, अउ कइसे हो गे कर? अउ पहिली के डोकरी मन, देखबे, अब तिल मानही अउ देखबे। अब तीज ल नेता थे, अउ सही में तिल माने में कुछ दिन आ जाए जी। कइसे? मानथस बात? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त पहिली भारी दिमागी रहिन जी, हमन कथन पहिली के मन नी जाने, अब के मन नी जाने। पहिली गढ़ी मन ल ते पाँव पर के बता, डोकरी ढाकरी ला पाँव पर देते नी, अइसे आशीर्वाद देती ते खुश हो जाते, खुशी रह बेटी, तोर चूरी अमर रहय, दूधे खा दूधे अचो कहे। अब आजकल के पढ़े ते पाँव पर, हाँ, ठीक है, ठीक, कते का ठीक है, तोरे ठिकाना नहीं हे ते। पढ़े लिखे अच्छा करे, तोर चाल में कीरा परे। कोनो ला आशीर्वाद दे नी जाने, त तोर पढ़े लिखे से का मतलब? आजकल अच्छा पढ़े लिखे ते पाँव परे झन, हाँ, ठीक है, ठीक है, या, ये का ठीक है? अरे खुशी रह का, है नी, तथास्तु एवमस्तु यशस्वी भव, है, सुखी भव, अइसे आशीर्वाद लिखाय हे वेद पुराण में। ये ठीक है, कते का लिखाय हे, तोरे ठिकाना नहीं हे। त अढ़ी बने, पढ़े लिखे बने, तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कोनो पाँव परत हे ना, वो धर्म है आशीर्वाद देना। हाँ, दुश्मन के पाँव पर दे जी। ये देख रहे हैं, मैं जानत हूँ तीनों झन के ज्यादा ऊर्जा ठीक। मैं मइनसे ल देख के जान डारथंव, मोर रोज के काम। तुँहर गाँव के राउत गरवा चराथे, मैं आदमी चराथंव, मैं बता ला। हाँ, मैं ओकर मुहरा ल देख के बता दूँ, ये सुनही धुन नी सुनही कहिके। ये देख नहीं।